सात सितंबर को गुजरात के सुरेंद्र नगर जिले के चोटीला में एक बहुत बड़ी आम आदमी पार्टी जनसभा करेगी वहाँ के वो सब वो जिला वो है जहाँ पे सबसे ज़्यादा गुजरात के कपास उगाने वाले किसान रहते हैं हम वहाँ सभा करेंगे और किसानों को एकत्रित करेंगे मैं देश भर के सभी पॉलिटिकल पार्टियों को देश भर के सभी किसान संगठनों को

અને મોદી સરકાર પર ભરપૂર નિશાન સાધ્યું પોતાની પ્રેસ કોન્ફરન્સમાં તેમણે કહ્યું કે કેન્દ્ર સરકારે અમેરિકાને કપાસ પર અગિયાર ટકા આયાત ડ્યુટીમાંથી છૂટ આપીને ભારતીય ખેડૂતો સાથે છતરપિંડી કરી છે આપણે જણાવી દઈએ કે ભારતમાં જે અમેરિકન કપાસની આયાત થાય છે તેના પર અત્યાર સુધી અગિયાર ટકા ટેરિફ લાદવામાં આવતો હતો ત્યારે કેન્દ્ર સરકારે આ અગિયાર ટકા ટેરિફ ચાલીસ દિવસ માટે હટાવવાની જાહેરાત કરી છે એટલે કે હવે અમેરિકાથી જે કપાસ ભારતમાં આવશે તેના પર ટેરિફ નહીં લાગે તેના કારણે દેશની બજારમાં અમેરિકન કપાસ ભારતીય કપાસ કરતા પંદર વીસ રૂપિયા પ્રતિ કિલો સસ્તો થશે અને આ જ મુદ્દાને લઈને કેજરીવાલે મોદી સરકાર પર નિશાન સાધ્યું છે અને કહ્યું કે કેન્દ્ર સરકારના નિર્ણયથી ખેડૂતો પાયમાલ થઈ શકે છે

जब अक्टूबर के महीने में हमारे देश के किसानों की कपास मंडी के अंदर आएगी उन्हें खरीदने वाला कोई नहीं बचेगा औने पौने दाम के अंदर बेचनी पड़ेगी पिछले साल ही सतहत्तर सौ रुपए एमएसपी था वो भी कम था जबकि मार्केट के अंदर एमएसपी मिल ही नहीं रहा था सात हजार में उससे भी कम में सीजन जाते जाते छह हजार के अंदर क्विंटल के ऊपर किसानों को कपास बेचनी पड़ी इस बार तो वो भी नहीं मिलेगा लोगों को हम सब जानते हैं कि अमेरिका ने ट्रंप ने 50 परसेंट टैरिफ लगाया है इंडिया के ऊपर अमेरिका ने अगर गुंडागर्दी करके 50 परसेंट टैरिफ लगाया है हमें क्या करना चाहिए था हमें कपास के ऊपर 11 परसेंट से बढ़ा के पचास परसेंट टैरिफ कर देना चाहिए था यही किया दूसरे देशों ने मेक्सिको कोलंबिया कनाडा यू यूरोपियन यूनियन चाइना हर जगह जहां हम देख रहे हैं उनकी सरकारों ने खड़े होकर ट्रंप का जवाब दिया है डट के जवाब दिया है बहादुरी से जवाब दिया है और ट्रंप एक कायर आदमी है बुजदिल आदमी है ट्रंप को जो देश ट्रंप के खिलाफ खड़ा हुआ उस देश के सामने ट्रंप को झुकना पड़ा मोदी जी की पता नहीं क्या मजबूरियां हैं कि मोदी जी ट्रंप के सामने भीगी बिल्ली बने हुए हैं बुरी तरह से झुके हुए हैं हमें बदले में जितना 50 परसेंट अगर ट्रंप ने टैरिफ लगाया हमें बदले में 100 परसेंट टेरिफ लगा देना चाहिए था क्या हम कमजोर देश हैं आज 140 करोड़ लोगों का देश है ये 140 करोड़ लोग कम नहीं होते बहुत बड़ी मार्केट है हमारी कोई भी दुनिया का कोई भी देश भारत से नाराजगी नहीं ले से, भारत की नाराजगी बर्दाश्त नहीं कर सकता दुनिया का हर देश भारत में अपना माल बेचने के लिए बेताब है अगर हम हिम्मत दिखाते ट्रंप को हमारे सामने झुकना पड़ता लेकिन मोदी जी ट्रंप के सामने झुके हैं आज पूरा देश जानना चाहता है मोदी जी आप क्यों झुके हुए हैं आज हम इस मंच के जरिए मांग करते हैं मोदी जी से मोदी जी ये कपास का जो ऑर्डर है ग्यारह परसेंट विड्रॉ करने वाला इसको तुरंत प्रभाव से इस आदेश को विड्रॉ किया जाए और कपास अमेरिका से आने वाली कपास के ऊपर फिर से ग्यारह परसेंट ड्यूटी लगाई जाए हमारे देश के किसानों को बचाया जाए सात सितंबर को गुजरात के सुरेंद्र नगर जिले के चोटीला में एक बहुत बड़ी आम आदमी पार्टी जनसभा करेगी वहाँ के वो सब वो ज़िला वो है जहाँ पे सबसे ज़्यादा गुजरात के कपास उगाने वाले किसान रहते हैं हम वहाँ सभा करेंगे और किसानों को एकत्रित करेंगे मैं देश भर के सभी पॉलिटिकल पार्टियों को देश भर के सभी किसान संगठनों को ये कहना चाहता हूँ कि सबको एकजुट होना पड़ेगा इसके खिलाफ आवाज़ उठाने के लिए किसान बहुत बेबस और बहुत गरीब आदमी है ગુજરાતના સુરેન્દ્રનગરમાં કપાસ ઉગાડતા ખેડૂતોની સંખ્યા સૌથી વધુ છે ત્યારે આમ આદમી પાર્ટીએ જનસભા માટે ચોટીલાની પસંદગી કરી છે એ જ ચોટીલા કે જ્યાં આમ આદમી પાર્ટીના નેતા રાજુ કરપડા ખૂબ જ સક્રિય જોવા મળી રહ્યા છે અવારનવાર સુરેન્દ્રનગરના અલગ અલગ વિસ્તારોમાં તેમની સભાઓ જોવા મળે છે અને લોકોની વચ્ચે આમ આદમી પાર્ટીને મજબૂત કરવાનું કામ કરી રહ્યા છે ત્યારે ચોટીલામાં જનસભા રાખીને આગામી ચૂંટણીમાં આમ આદમી પાર્ટીને અને સંભવિત રાજુ કરપડાને મજબૂત કરવાનું કામ પણ એક જ મુદ્દાથી અરવિંદ કેજરીવાલે કરી નાખ્યું છે એટલે કે એક કાંકરે બે પંખી મારવા જેવું કામ જેમાં ચોટીલામાં પક્ષ મજબૂત પણ થશે અને ટેરિફ મુદ્દાને લઈને ભાજપ પર નિશાન સાધવાનો મોકો પણ મળશે આ સમગ્ર મુદ્દે આપનું શું માનવું છે અમને કોમેન્ટ બોક્સમાં જણાવો અને અમારી ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલશો નહીં ધન્યવાદ